दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। सेशन जज दादू ज़ाहिद हुसैन मेतलो पुराणी सिविल अस्पताल दादू ऐं न्यू THQ अस्पताल जे चमूरनि मुख़्तलिफ़ वार्डनि जग तफ़सीली दौरो। सेशन जज दादू ख़ासि तौर ते मलेरिया ऐं डेंगी वार्ड जो दौरो करण बाद मालूमात पिणु वरिती। सेशन जज दादू ज़ाहिद हुसैन मेतलो खे मेडिकल सुप्रीडेंट डॉक्टर अमजद हुसैन मस्तोई पुराणी अस्पताल जे समूरनि वार्डनि समेत पूरी इमारतुनि समेत DHQ अस्पताल जो तफ़सीली दौरो करायो वियो। सेशन जज दादू ख़ासि डेंगी वायरस वार्ड जो बि तफ़सीली दौरो कयो ऐं अस्पताल इंतज़ामिया खां मलेरिया ऐं डेंगी बाबति मुकमल ॼाण वरिती, जंहिं बाद MS डॉक्टर अमजद मस्तोई मुकमल ॼाण ॾींदे ॿुधायो त दादू में हिन वक़्तु ज़ाहिर थींदड़ डेंगी ऐं मलेरिया जे मरीज़नि जी ख़ुसूसी वार्ड क़ाइमु कया विया आहिनि, जिते बाद मरीज़नि जो बहितरीन इलाज कयो पियो वञे। डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज दादू ज़ाहिद हुसैन मेतलो पारां ॿारनि जो वार्ड OPD वार्ड डायलिसिस वार्ड गाइनी वार्ड एमरजेंसी वार्ड ब्लड बैंक वार्ड लेबोरेटरी ऐं एक्सरे रूम समेत पूरी इमारत जो तफ़सीली जाइज़ो वरितो ऐं वार्डनि में दाख़िल इलाज कराइण लाइ मरीज़नि जी वारसनि खां इलाज बाबति पुछा कई ऐं मेडिकल स्टोर्स ते मौजूदु दवाउनि जो पिणु तफ़सीली जाइज़ो वरितो। उन मौक़े ते सेशन जज दादू ज़ाहिद हुसैन मेतलो पारां अस्पताल इंतज़ामिया खे सख़्तीअ सां हिदायतूं जारी कयूं त अस्पताल में इलाज कराइण लाइ ईंदड़ मरीज़नि खे बहितर खां बहितर सहूलियतूं समेत बहितर खां बहितर इलाज कयो वञे। ख़ासि तौर ते मलेरिया ऐं डेंगी जे मरीज़नि जो ख़ासि ख़्यालु रखियो वञे।